हाल बा भाई लोग, स्वागत बा अपने लोगन के बीएफ रिकॉर्ड भोजपुरी न्यूज में। और आप लोगन से बता देहल चाहतनी कि आप लोग बहुत ज़्यादा इंतजार करतनी धनंजय भाई के नया गाना और धनंजय धड़कन जी के नया गाना कोनो आवत नहीं खे। अब आप लोगन से बता देहल चाहतनी कि गाना आवत काहे नहीं खे। काहे कि धनंजय धड़कन जी अभी कुछ दिन पहले बोलबम के गाना और ऑडियो वीडियो शूट कैले रहले हैं, जौन की गाना छोड़ चुकल बारे। अब फिर से नया चीज के तैयारी होता, जौन की ओकर शूटिंग लगातार धनंजय धड़कन जी कर रहल बारे दिल्ली में, जौन की आप लोग बहुत सारा जो कि फोटो वायरल होता रहे वो लगन देख ले होगा, ना देख ले होगा तो ये सब देख ली लोग। धनंजय भाई के नया वाला जो कि गाना आवे वाला बा उस सब के शूटिंग होगा था बहुत बड़ा बड़ा कंपनी के माध्यम से, सुजय म्यूजिक वर्ल्ड और बहुत सारा बड़ा बड़ा कंपनी के माध्यम से गाना धनंजय धड़कन जी के आवे वाला बा। तो आप लोग कहत रहनी है कि धनंजय भाई के गाना में काहे नहीं किया, तो अभी शूटिंग होता धनंजय भाई के गाना के लेके सब दिल्ली में। तो आप लोग इंतजार करी, बहुत जल्द आप लोग के देखे के मिली, बस आप लोग वेट करी। और एक बात और कह देल चाहतनी कि बहुत जल्द धनंजय भाई के एगो फैंस के चैनल बा, बहुत ही अच्छा चैनल बा, जौन की धनंजय धड़कन जी को में न्यूज आर लगन के देखे के मिली, जौन की आर्यन धनंजय फैंस भोजपुरी सॉन्ग जौन के न्यूज चैनल बा। यहाँ फटाक से डिस्क्रिप्शन में लिंक बा, खोली और आप लोग इस चैनल के सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी, काहे कि धनंजय भाई के भी भाई बहुत अच्छा से सपोर्ट करेले। और एक और चैनल बा आर्यन क्रेजी ब्लॉग्स, ओकर भी लिंक डिस्क्रिप्शन में दिले बानी। अगर आप लोग धनंजय भाई के सपोर्ट करल चाहतनी, अगर चाहतनी इहो भाई के न्यूज देखल, तो आप लोग आर्यन जो कि धनंजय धड़कन फैंस भोजपुरी जो उनके चैनल बा ओके सब्सक्राइब कर ली और आर्यन क्रेजी ऐप धनंजय भाई के न्यूज़ मिली और कुछ अलग चीज़ देखे के मिली। अगर आप लोग चाहता नहीं तो भाई के सपोर्ट करी और प्यार दुलार आशीर्वाद दी। रोलन के हम भाई विक्की सिंह, बहुत जल्द धनंजय भाई के गाना आवे वाला बस आप लोग थोड़ा इंतजार करी, ठीक बा ना, बहुत जल्द बहुत बड़ा लेवल के गाना आवे वाला।